भाई यार तोरा इतना सुंदर तक केहू हइले नहीं के भाई से मत करी का घुरवा जैसन बा वैसन तू करिए बारी आयो रे मां हमार माँ बाबू हमारा मत भागो भाई यार तोरा इतना सुंदर तक केहू हइले नहीं के बाप रे माई से मत कहिए करी कहो ना चंदनवा तो पढ़ के कहलो का ए साला करी का कहां से उधर पढ़ के रे ए साला हम करी का थोड़ी आई हाय करी का जा रे बिठुल गइला मुहे नु हो अच्छा कहो अच्छा एगो सवाल पूछी तो ना बाकी हम 8वीं क्लास ले पढ़े नी पूछो 8वीं क्लास का सवाल पूछिए पूछो हम कौन पूछ दी पूछ दो कह दो चाना कौन सवाल है रे साला चाना करी का तर नाना कारे साला चंदन भाई का करते रही वहाँ ए साला देख ना कौन एगो हरियर मार्चा 4-5 गो भूजा खा के छोड़ देले बा आय खाए के बिचार का ना रे साला आय कालू अम्मी देखा नहीं है जानवा साला 4 गो पूता खातर लसन कौन खाई रे साला no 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 no